दव पैरी होरमा कुँड़ुख़ारिन। आसा नन्दन नीम होरमर कोड़ेम रअदर होते। तो नाम इन्ना नाम पुथी एरा लक्कद कुँड़ुख़ कत्था कत्थपंडी गही कुन्दुरना अरा परदना। इदिन ने टूड़का रअदस, तो इदिन टूड़का रअदस प्रोफेसर महेश भगतस। तो इया नाम ईरका चिचका रहचकत, हनी पाँच चैप्टर तक ईरका चिचका रहचकत। नीकिम मा ईरकदर होले पिछला वीडियो नू काला के एरके ले होके। तो इन्ना नाम छठा चैप्टर एरोत कुँड़ुख़ डंडी। तो कुँड़ुख़ डंडी नू नम्है एन्देर एन्देर मनी अदिन अख़ना गही चिहुट ननोत। तो लगे ओरे नन्दत। तो नाम इन्ना छठा चैप्टर एरोत, इया रई कुँड़ुख़ डंडी। तो नम्है कुँड़ुख़त नू एकासे बाचका रई, एकना दिम तोकना, कत्था दिम डंडी। नम्है कुँड़ुख़त नाम एकना दिम तोकना और नम्है कत्था दिम डंडी हकी। नम्है हुरमी भी एन्दराम भी इतिहास के बारे में भी अख़ना रई मा, तो नम्है डंडी नू, खीरी नू दिम हुरमी नुखरकी रई। तो नाम इन्ना एरोत कुँड़ुख़ डंडी, तो नम्है कुँड़ुख़त गही एकना दिम तोकना, कत्था दिम डंडी। ओरे नन्दत, कुँड़ुख़र गही ई ख़ेख़ेल नू खेड्ड उइना दिम तोकना अरा कछनखरना दिम डंडी। ईद मानी कत्था दिम हकी, काहे कि नम्है हुरमी चीज गही डंडी रई। नाम, हाँ, बेंजा गुट्ठी मना रई, होले भी अधिक डंडी रई। या तो नाम रोवा गुट्ठी दत, होले भी नम्है डंडी रई। असन, सावन, हुरमी गही नम्है डंडी रई। मुन्द एरदत, मानिम ई कुँड़ुख़ डंडी ती परकला बेसे दहदा मनी का कुँड़ुख़र गही सिरजन बिरजन बेड़ा तिम आर गही जिया अरा कया नू रहचकी बसचकी रई। कुँड़ुख़र गही उज्जना बिज्जना गही हुरमी मनी खीरी आर गही डंडी नुम रई। आर एकासे अलखनर, चीखनर, नलख नन्नर, रोसी का लंडी मन्नर, एकासे कासा सागर का दुलारती निंद्रका रानर, मल इल्चू, चिहुट ननू, नेत धरम उइय्यू रानर, एकासे आर राजी पाटी नना लगियर, कोहाँ कोहाँ नलख नन्ना लगियर, हुरमी गही नमूद डंडी नुम नमा ख़क्खरई। तो इसन एन्देर बआलदस कि आलर एकासे रोसी मन्नर, लंडी मन्नर, अलखनर, चीखनर, आलर पहले नम्है ई राजिन एकासे राजी पाटी नना लगियर, अबड़ा हुरमी नम्है एन्देर नू ख़क्खरई, डंडी नुम ख़क्खरई। मुन्द एरदत, कुँड़ुख़ डंडी बेड़ा अरा चन्दो नू खट्टका रई। तो कुँड़ुख़ डंडी एन्देर बेड़ा अरा चन्दो नू खट्टका रई, समय और महीना नू खट्टका रई। अरा कड़ी नू हेंचका रई, ईद कड़ी नू हेंचका रई, मतलब एक जगन हुरमी हनी नंजका रई। सिंगार पितर ती झबररका दरा हुरमी रासी ती निंद्रका रई। पुरखौती बेड़ा ती पाड़तार नुम बरआ लगी। पहटा गुने रागे नू जोक जोक फरक मनी। इत्तु अख़तारई का कुँड़ुख़ डंडी हुल्लो बेड़ा तिम एवंदा बढ़ियर अरा परदका रई। तो इत्तु इबड़ा दखरारई कि पहिले तिम नम्है कुँड़ुख़ डंडी एवंदा परदकी एवं बढ़ियर रई, अरा बढ़ियर रई। मुन्द एरदत, कुँड़ुख़ टूड़ुर पाड़ुर अरा लूरगरियर कुँड़ुख़ साही डंडी गुट्ठिन खोड़अर खोजर की पुथी चिप्तचका रानर। इन्नु हुरमी ती मुन्द 1905 ईस्वी चान नू रैल्फ एफ हॉर्न्स गही कुँड़ुख़ फोकलोर अरा 1931 ईस्वी चान नू ए ग्रिगनाइस गही उराँव फोकलोर नामे पुथी बीड़रा। ई एड़ो पुथी रोमन सिक्की नू चिप्रा। इबड़ा पुथी नू खीरी संगे संगे कुँड़ुख़ पुरखा डंडी नू हूँ खोजका रई। 1940 से 41 ईस्वी चान नू धर्मदास लकड़स अरा डब्ल्यू जी आर्चरस गही लील खोरा ख़ेख़ेल कुँड़ुख़ डंडी पुथी एंड खंधा नू बीड़रा। ई देवनागरी सिक्की नू चिप्रा। ई देवनागरी सिक्की नू चिप्रा। इन्नु 2660 गोटंग फग्गु, खद्दी, करम, चतरा, झुमर, चिरंदी, माठा, जादुरा, डोमकच, धुमकुड़िया, लुझकी, असारी, रोपा, बेंजा अरा अगहनी साही ता डंडी रई। तो नम्है इसन हनी इदने हनी मतलब लिखचकी रई, टूड़की रई। तो इदिन धर्मदास लकड़स हनी अरा डब्ल्यू जी आर्चरस गही लील खोरा ख़ेख़ेल कुँड़ुख़ डंडी पुथी खंधा नू बीड़रा। ई देवनागरी सिक्की नू एवंदा डंडी रई, तो 2660 गोटंग डंडी रई, जो फग्गु, असारी, रोपा, बेंजा, ई सब हुरमी इया रई। मुन्द एरदत, आर्चर साहेबस गही 1941 से 1944 ईस्वी चान गही मझी नू the blue grove, Nidam and the leopard अरा एमंग the green limbs नामे मूंद गोटंग रोमन सिक्की नू डंडी पुथी उरखा। इबड़ा पुथिन अकय दव लेखन कुँड़ुख़ डंडिन तिखड़ाचका रई। ई मझी नू तेजू भक्तस थोथे उराँवस अरा जमुना भक्तस गही चाजका कुँड़ुख़ डंडी नामे कुँड़ुख़ साही डंडी गही खूजका पुथी उरखा। 1951 से 1953 ईस्वी चान नू बिहारी लकड़स गही कुँड़ुख़ बेंजा डंडी पुथी बीड़रा। तो बिहारी लकड़स गही कुँड़ुख़ डंडी पुथी, बेंजा डंडी पुथी एका चान बीड़रा, तो 1951 से 1953 ईस्वी चान नू। ईद भी नमा अख़ना चाड़ रई। इन्नु बेंजा गही नेग नेग बेड़ा ता डंडी गुट्ठिन खूजका रई। इया बेंजा गही नेग चार बेड़ा ता डंडी पुथी गुट्ठिन इया खूजका रई। ई लेखा कुँड़ुख़ साही डंडी पुथी टूड़नुम केरा और 1963 ईस्वी चान नू नारायण जहानाबादीस गही आदिवासी जीवन और साहित्य कुँड़ुख़ डंडी पुथी चिप्रा। ई पुथी नू हूँ कुँड़ुख़ डंडिन तिखड़ाचका रई। 1976 ईस्वी चान नू एडमंड टोप्पोस गही निमराचका एंड़ गोटंग कुँड़ुख़ कत्थखीरी अरा डंडी पुथी बीड़रा। 1980 ईस्वी चान नू बालदेव लकड़स गही करम डंडी, तो 1980 चान नू बालदेव लकड़स गही करम डंडी, 1981 ईस्वी चान नू जॉन लकड़स गही मौसमी राग डंडी पुथी चिप्रा। 1984 ईस्वी चान नू सोमरा उराँवस गही कुँड़ुख़ जेठे जतरा डंडी पुथी उरखा। ई पुथी नू हुरमी खोद गही कुँड़ुख़ जेठे जतरा पतनू तरपान्ती ती खोजर की टूड़का रअदस। 1992 ईस्वी चान नू बसंती कुजूर गही चाला अखड़ा खूजका डंडी अरा 1996 ईस्वी चान नू जूलियस कुल्लूस गही मिंजुर झाइल कुँड़ुख़ डंडी पुथी बीड़रा। 1997 ईस्वी चान नू लाल राय निरंजन श्रीवास्तवस गही उराँव लोकगीत एवं लोक कथाएँ पुथी चिप्रा। कुँड़ुख़ कत्थपंडी गही परदना ना सहड़ा नंजा। 1999 ईस्वी चान नू मंगरा कुजूरस गही करम नेग डंडी उरखा। इन्नु करम परब गही पत्त नू ओर ती मंजुरन गुट्ठी नेग नेग डंडिन टूड़का रई। तो इया करम गही 1999 ईस्वी चान नू बीड़रा, इया करम गही नेग नेग डंडिन हन्नी टूड़का रई। मुन्द एरदत। टोप्पोस गही करम ओहमा उरखा। अरा 2008 ईस्वी चान नू महली लियोनस तिर्कीस गही खोड़चका करम नामे ती डंडी पुथी बीड़रा। 2009 ईस्वी चान नू डॉक्टर उषा रानी मिंज गही हिया खोल रागे अरा फाल्बिनुस मिंजस गही सरना धरम झरिया उरखा। 2011 ईस्वी चान नू फाल्बिनुस मिंजस गही कुँड़ुख़ ग्रंथ उरखा। इन्नुम कुँड़ुख़र गही सिरजन बिरजन, उज्जना बिज्जना अरा राजी खीरी गही पत्त नू डंडी रई। नन्तरा राजी पाटी अरा धरम करम गही पत्त नू डंडी रई। 2011 ईस्वी चान नू भिखु तिर्कीस गही उराँव सरना धरम और संस्कृति पुथी उरखा। ई पुथी नू हूँ तिर्कीस साहेबस बरने बरन गही कुँड़ुख़ डंडी गुट्ठिन खोजा टूड़का रअदस। एन्नेम 2011 ईस्वी चान नूम जनजातीय कल्याण शोध संस्थान कल्याण विभाग तरले की अकय दव अरा कोहाँ नलख मंजा। दरा कुँड़ुख़ लूरगरियर गही सहड़ा ती कुँड़ुख़ लोक साहित्य नामे पुथी, नामे जी पुथी बीड़रा। ई पुथी नू हूँ कुँड़ुख़र गही बेड़ा बेड़ा अरा चंदो चंदो ता साहे डंडी गुट्ठी तरपान्ती ती खोड़ार की उइका दरा टूड़का रई। अदी संगे संगे बीज बीनको, धुमकुड़िया, सरना फूल, सिनगी दई, बोलता, कुँड़ुख़ पहड़ा अरा बकपुन गुट्ठी चंदो अतखा कागद नू हूँ बेड़ा बेड़ा कुँड़ुख़ साहे डंडी बीड़रकी रई। तो इबड़ा पुथी नू भी कुँड़ुख़ साहे डंडी बीड़रकी रई। इसन टूड़ुर पाड़ुर की कट्टी नाम एरदत लोदत। संदर्भ सूची, झारखंड भाषाओं की समस्याएं और संभावनाएं, इदिन ने टूड़की रई, डॉक्टर वीपी केसरी। और दूसरा नंबर, कुँड़ुख़ पुरखौती साही डंडी, इदिन ने टूड़की रई, तो महेश भक्तस 2006 ईस्वी चान नू टूड़करदस, तो इबड़न अख़ना चाड़ रई, याद नन्ना ले होना रई। धुमकुड़िया पत्रिका संपादक आह्लाद तिर्कीस रहचस इदी ही। तो वीडियो नम्है इन्ना ता इन्दम रहचा, तो निमक दव गुट्ठी लग्गिया, का मल दव लग्गिया, अदिन कमेंट नू तेंगके और लाइक ननके चिके, ताकि एंगा ई लेखा दी मोटिवेशन बनचकी रओ। और एकासेम डंडी या मतलब और एकासेम एन्दराम भी चाहिए होले अदिन कमेंट नू तेंगा सकदर, एंगा गे अगर पुरवाना लायक रओ होले एन भी अदिन जोगाड़ नना गही चिहुट ननोन। और होरमारिन इन्ना दव उल्ला वीडियो एरा गे धइन बअदन, और भी ज्यादा से ज्यादा संगी बगरिन इया जोड़ा, ताकि नाम होरमत दव से कुँड़ुख़ ख़ीरी गुट्ठिन अख़आ सकोत। होरमारिन दव उल्ला।